पकड़। फुल मजा आ जाथे। कैसे रे गोल्डी? हाँ हो बे, मजा आ जाथे। मोर सुरसुरी ला देख ना, जलबे नी करत हे, ओतके मा अटके हे। ए पति तो दीपावली मा वायु प्रदूषण के संग संग पूरा ध्वनि प्रदूषण भी हो जाही। लावा न बम ला रे। चल बे अचू, अब बम ला फोड़बो। बम के झनक म ना पूरा पारा मोहल्ला के दिया ह बुझा जाना चाहिए। हाँ हो, तभे तो मजा आही। ला ना रे बच्चू बम ला, तोर पाछू म हावय। ला रे गोल्डी, तोर सुरसुरी ला, जलाए ती बम ला। हाँ, आओ। जल गे कस लागत हवे बच्चू, देख तो। साले गोल्डी, बम ह तोर सही स्लो मोशन म नी रहे, धड़ाम ले फूटही, भाग ओ करा ले। अबे गोल्डी, भाग ना ओ करा ले रे, नी तो बम के संग म तहूँ छरिया जाबे। जलाथे, जलाथे, ओकर बाती ह सुसु सुसु, कान ल छबक लेवा बे सब कोई। मेरे तुम्हारे सबके लिए, सारे सितारे उसके लिए, हैप्पी दिवाली। ओ बारूद। अबे बच्चू भैया, महू ला बम फटाका देवा न बे, मोर बर खाली टिकली अउ सुरसुरी फटाका ले हे पापा हा। महू ला बड़े बड़े बम फटाका फोड़े के मन लागथे, देवा न तुमन के एको ठा फटाका ला। अबे बारूद, तोर लाइक ना हमन करा सांप गोली अउ ना थारी फटाका हवय, लेबे त बता, दे दहा। नहीं, मोला बम अउ राकेट फटाका देवा, ओही ला फोड़िहा। साले, राकेट फटाका मोरिया के भकानन सही मंगल ग्रह पहुंचबे त जान डारबे। हाँ बे, देवा ना बे, है एक ठा बम फटाका, एक ठा तो देवा रे। देख ना बाबू, खाली एक ठा सुरसुरी बस ले हे, अउ पूरा जलत नहीं, ओतेच म अटके हे। तोर लाइक बढ़िया हे बे बारूद हा। तोर सुरसुरी हे ना, पूरा दीपावली तक पुर जाही, टेंशन मत ले तैं हा। तोर बर फटाका लेहे के जरूरते नहीं हे, कैसे रे बच्चू? अबे एक ठा तो दे देवा रे, एक ठा बम फटाका दे देवा है। महू ला बम फटाका फोड़े के अति शौक हे। साले बारूद, तोला एक घमा समझ नहीं आथे। जा चुपचाप घर म सुतबे, आज नी तो अति मारिहा। का बा घर जहाँ बे? कम से कम बम नी देता त तुमन फोड़िया तेला देख के मजा लीहा, नहीं जावा घर। दादा करिया काका ल तो देखा बे। दादा करिया। साला हो आवा ना, अलगा लागिहा। अब अतके बार कते कहाँ पागे हे रे? ये दादा आवा ना बे साला हो, उठाए लागिहा। आ दादा कनिहा टूट गे दाई। हे, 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 ये, भागा रे। अब भागा बे, साले बारूद ह बड़का बम ला जला के भाग गे। दादा, साला बारूद तोला छोड़ा नहीं। साला बारूद ह कहाँ भाग गे रे? अति मारिहा साले ला आज। ज्यादा लागिस तो नहीं रे कक्का। अउ अतके बड़का बम ला तैं कहाँ पा गे रहे रे करिया? हे, हे, हे। फुसके फुसके वाला मिर्चा फटाका के बारूद, अनारदाना के बारूद अउ दू चार ठा बम के बारूद ला मिला के ना जब्बर बम बनाए रहे। साले करिया, तोर काम तो पूरा अनबेहतर रथे। अभी चलन त दिया चोराए जाबो रे। हाँ, हाँ, चला वो डोकरी घर जाबो। अउ हमू जाबो तुमन के संग। साले बारूद, तोला हमन के संग नइ लेगन। तैं मोर बम ला काबर फोड़े, तोला नइ लेगन। बाबू रे, ओला कतका मेहनत से बनाए रहे। ओहा एके ठा 173 नंबर के बम रहिसे। नइ लेगन तोला, भाग ए करा ले। बारूद जाही त हम नइ जान, जावा बारूद ला लेगिहा ता। नइ जाय बारूद हा काका, टेंशन मत ले तैं हा। हाँ, हाँ, नइ जाय काका बारूद हा। चल बे बारूद, भाग ए करा ले। लेवा ना मत लेगा, तुहू मन के पारी आही बाबू हो। अउ सुना ना बे, दिया ला चुराए के बाद ना डोकरी के मुहटा म बम ला फोड़ के भागबो। हाँ, हाँ, आज तो फुल उपाय करना है काका। हाँ, हाँ, चला त फिर जल्दी, अउ काय। दा, ए डोकरी हा तो एकदम मस्त सजाए हे अपन घर ला रे। आज तो डोकरी के जुगजुगी लाइट नइ बाँचे। चला जल्दी, अउ काय देखत हा? ना, नइ तो डोकरी निकलही ना, त कबाड़ा हो जही बे। त इहू साले करिया हा तो आवत नइ हे झोला ला लेके, कामा धरबो दिया मन ला? हाँ, हाँ, ओ दे आगे करिया हा। हे, हे। साला करिया, दांत निपोरना बंद कर, अउ झोला कहाँ हे तेला बता। अबे झोला वा नी लागे रे, कैसे यार बच्चू? झोला नी लाए हस त दिया ला कामा धरबो? अबे भाई ये रे, कचर कइया मत करा जादा। नइ तो ना डोकरी निकलही त दिया वाला चुरा के लेगे नी पाबो। चला भाई गे, थैली वा म धर के ले जाबो। हाँ, हाँ, गोल्डी हा सही कहत हे। त साले करिया अउ चिल्लात काबर हस, एती डोकरी बाहर निकलही त जान डारबे। चला भाई गे, दी करा के दिया ला शुरू चोराबो। चल रे करिया, पोंदोली देबे मोला, मैं खवा म चघत हाँ। उसने थोड़ी ना होत रही बाबू रे। हर पाती मैं छप्पो गोंदोली देथा, अउ तुमन मोर पीठ म भारी खोभ्या के चढ़था। ए पाती तुमन पोंदोली देवा, मैं तुमन के पीठ म चढ़िया। हाँ, हाँ, ठीक हे, चल रे अच्छू, हमन दाई पोंदोली दे देथन। चला रे करिया, चढ़बे जल्दी, अउ काय देखत हस? हे हे, मजा आ जात हे। साले करिया, तोर जूता कइसे खोखइन खोखइन महकत हे? अंधियारे अंधियार तालाब पार ले नहाके हे ना। हे हे, त एको जगह के ला खुंद डारे होहा गा। साला करिया, चल जल्दी जल्दी दिया ला निकाल। हाँ, हाँ। अबे अच्छू, ए दिया मन म तो अब्बड़ अकन तेल हे रे। त धर के ले जा, तोर बड़का दाई गोड़ ला समारबे। जा रे गोल्डी, जल्दी डब्बा लेके आबे। साला करिया, तोला एक घमा समझ नइ आय का रे? ओ तेल ला फेंक, तहाँ दिया ला चुपचाप धर ना रे गधा। साला तैं एक कन म बगिया काबर जात हस बे। बाबू रे, तैं काय जानबे? 250 रुपया तेल के किलो चलत हे, अउ एती तैं दीपावली सीजन म तेल ला फेंकवात हस। एक ठे दिया के तेल म तीन ठे चीला अउ एक ठे अंगाकर रोटी बन जाही, अउ ओही तेल ला फेंकवात हस तैं हा। नइ फेंका मैं हा एको बूंद तेल ला। जा रे गोल्डी, तेल ला धरे बर डब्बा लेके आबे। तब तक ले मैं दोती के दिया मन ला निकाल के रखे हां। हाँ बे काका, तैं सही कहत हस। तेल धरे बर डब्बा लेके आत हंव मैं हा। ओ तेल ला बेच के ना तोरे दुनो लेबो ओकर पैसा ला, कोई ला नइ देन। साले जुताहा करिया, चल जल्दी जल्दी निकाल अब दिया मन ला। हाँ, हाँ, ये दे निकालत हंव बे। बेटा हो, अब रुका तुमन ला बतात हंव मैं हा। हव बड़का दाई, ओ दे ओ पारा के कोन कोन टूरा मन तो दिया ला चोरात हे। जल्दी आ बाहर मा देखबे ओ दे। कोन हे रे रोगहा मन, कती हे? ओ दे, ओ दे तोर पीछू मा हे देख। रोगहा हो, लान सही 5 रुपया के दिया ला बिसाय नी सकत हा, चोराय आय हवा। कोन हे रे साला हा हर साल हमन के दिया ला चोराय आथा? अब उसना नो हे गा, हमन दिया चोराय नी आय हन। अब हमन दिया चोराय थोड़ी ना आय हन। ओमा तो हमन तेल डाले आय हन। आज के दिन ना हमन सब घर के दिया मा जा जा के तेल डालथन। हे हे, अउ समाज सेवा करथन। ये बने लइका गा तुमन। हे हे, बढ़िया काम करत हा बेटा हो। हाँ? लेवा भई बेटा, जाथन वो, तुमन के दिया मा तेल डाल डारेन। अब आने मन के दिया मा जाके तेल ला डालबो। पूरा गांव भर के ठेका ला हमी मन ले हन। लेवा जाथन भई गे, टाइम होही। हाँ, हाँ, लेवा जावा बेटा हो। अबे करिया, ये ले धर बाटल, जल्दी जा, अतका तेल ला ई डब्बा मा डाल। अबे गोल्डी, चुपचाप रह ना बे। काय का हे बे बाचू? जल्दी तेल अउ दिया ला चोरावा, नहीं तो डोकरी निकल जही। साला अतका, भगवान अतका अतका बड़ आँखी दे हे, एती डोकरी पीछू मा खड़े हे, तेहा दिखत नहीं हे तोला? काय कहे डोकरी पीछू मा हे? कहाँ हे बे साला, पीछू मा तो कोई नहीं हे। आवत हा रोगहा हो तुमन बा, हर साल के इस धंधा बनाए हा। सुरेश देवांगन कटगी से धन्यवाद। अउ भैया प्रवीण चुरेंद्र, तैं ह एक तो पहली बार नाम लेहे बर कहे हस, अउ ओतको मा चैनल ला अनसब्सक्राइब मारिहा कहिथा यार। अउ भैया हरीश कुमार रजक, धन्यवाद भैया। रोहित रतिया नोनधरा से धन्यवाद भैया। धीरज वर्मा कुरुद वाले, धन्यवाद भैया। अउ भैया आकाश कंवर जांजगीर वाला। अरविंद दिव्या घिवरा से। अउ एक झन हे दीपक चंद्रवंशी भैया, धन्यवाद। अउ एक झन हे सत्यम भैया, गांव के नाम केसला। तुषार कुमार साहू भैया, धन्यवाद। योगेश साहू भैया बागबाहरा वाले। पवन कुमार श्रीवास भैया तनौद वाले, धन्यवाद भैया, धन्यवाद। त जय जोहार संगवारी हो, 8-10 झन भैया मन के नाम ले बर अउ बचे हे, जेला आगे पीछे करके मैं हा अपन अउ वीडियो मन म ले दिहां। सब्बे झन के नाम ला एके ठा वीडियो म लाहां त लंबा हो जाही, ओकर लिए मैं दिल से माफी मांगत हां।